बिहार यूपी और पूरा हिंदुस्तान के लोग के मनीषा भोजपुरिया घर की रेसिपी चैनल की तरफ से प्रणाम स्वीकार करम जा। आज हम पारंपरिक तरीके से बिहारी लिट्टी चोखा के रेसिपी रवा सबनी के साथ शेयर करत तनी जा। उम्मीद करत तनी कि रवा सबनी के लिट्टी चोखा के रेसिपी अच्छा लगी तो रवा सबनी के सपोर्ट करम जा। चैनल के लाल रंग से जो लिखल बा ये सब्सक्राइब के बटन पे टच कर दे। एकरा के दबाए के बाद ऊपर वाला घंटी के दबा देम जा, जेकरा से जे भी हम अपन भोजपुरी में रेसिपी डालम रवा सबनी के मोबाइल फोन पर मिल जाए। हमनी के ले लेवे के बाद सत्तू के बढ़िया से छान लेवे के बाद थोड़ा सा ज्यादा करके गोल की लेवे के बाद जीरा ले लेम जा। मंगरेला के एक बार हथेली में अच्छा से कचट के एकर जे भी लकड़ी होई चाहे एकरा में जे भी गंदगी होई ओकरा के झाड़ देवे के बाद मंगरेला भी आटा के अंदर डाल देम जा। अजवाइन इसी तरीका से हमनी के अजवाइन हथेली में लेवे के बाद ओकरा के बढ़िया से रगड़ के झाड़ देवे के बाद एकरा से का होगी कि जे भी एकरा अंदर गंदगी बा ई आटा में सत्तू में ना जाई। लहसुन खूब बढ़िया से डाले के बाद रवा सबनी के जितना भी फैमिली मेंबर्स 12 लोग उतना लिट्टी बनावे के बाद ये सब जो सामग्री जाता सत्तू के अंदर हई अंदाज से बढ़िया से लेवे के बाद तो खूब बढ़िया से लहसुन के लेवे के बाद और अदरक के रवा सबनी के कद्दूकस करे के बाद लहसुन के एकदम महीन काट लेवे के। खूब बढ़िया से साफ करके धनिया के पत्ता लेवे के बाद और सत्तू के अंदर डाल देवे के बाद और नींबू के रस लेवे के बाद खूब बढ़िया से सरसों के तेल लेवे के बाद और सरसों के तेल से हमनी के सत्तू के मसाला के साने के बाद तब देख हम जा कि कैसन बढ़िया एकदम टेस्ट करावता। नमक तो बहुते जरूरी चीज बा, यही से नमक एकदम अपन अंदाज से डालम जा। नमक के बिना तो कोईयो खाना एकदम अधूरा बा। अब दोनों हाथ के हथेली के मदद से खूब बढ़िया से साने के बाद सत्तू रवा सबनी के जितना बढ़िया सनाई एकदम मसल के उतना ही बढ़िया हमनी के हई लिट्टी बनी। जितना बढ़िया मसाला होखी उतना स्वादिष्ट लिट्टी बनी। थोड़ा सा सरसों के तेल और हम डालत तनी जरूरत के हिसाब से। पानी रवा सबनी के एकदम थोड़ा सा देवे के बाद खूब बढ़िया से मल के इस तरह से देख ली हई जब मुट्ठी में बंधा जाई तो रवा सबनी के समझ जाए कि परफेक्ट हमनी के सत्तू के मसाला एकदम भरे खातिर तैयार हो गई बा। तो जितना बढ़िया से सत्तू हमनी के बनी उतना बढ़िया एकदम रवा सबनी के हई जालनी की लिट्टी बढ़िया बनही के बाद अब गेहूं के आटा लेम जा। ओकरा अंदर नमक के हमनी के अंदाज से डाल देवे के बाद सत्तुओं में नमक गई रहे। अब आटा के साने के बाद दूध से ऐसे कहो कि खूब सॉफ्ट और खूब खस्ता बनी हमनी की लिट्टी। रवा सबनी के चाहम तो थोड़ा सा पानी डाल सकीला जा, लेकिन दूध से सानम जा तब एकदम परफेक्ट हमनी के पारंपरिक तरीका वाला लिट्टी है जब बन के रेडी हुई। अब एकदम कचट के बढ़िया से खूब बढ़िया से आटा के साने के बाद एकरा के रख देवे के बाद आधा घंटा खातिर। तो फ्रेंड्स आधा घंटा हो गई बा और अब हमनी के लोइया लेवे के बाद जितना बड़ा हमनी के लिट्टी बनावे के बाद वो अंदाज से हमनी के लोइया ले लेवे के बाद ओकरा के अंगूठा के सहायता से हथेली में इस तरह से घुमावे के बाद एकरा कटोरी जैसन बना लेवे के बाद ओकरा अंदर हमनी के सत्तू के भर देवल जाई। कहीं देखी सत्तू लेके एकरा अंदर भरे के बाद बढ़िया से एकदम दबा के अब एकरा ऊपर से एकर मुंह खूब बढ़िया से हमनी के बंद कर देवे के बाद जेकरा से कि बनाए घड़ी सेके घड़ी सत्तू बिल्कुल बाहर ना आवे। आई देखी इस तरह से हमनी के घुमा के बंद कर देवे के एकर मुंह और ऊपर से जितना भी एक्स्ट्रा ज्यादा आटा हुई ओकरा के तोड़ के निकाल देवे के बाद एगो और देख ली किस तरह से करे के बाद इस तरह से हमनी के उंगली और अंगूठा के सहायता लेके लिट्टी के बनावे के बाद हई देखी अब ऊपर से जे भी आटा एक्स्ट्रा है ओकरा के तोड़ के हटा देवे के बाद खूब बराबर से हमनी के मसाला अंदर भरा गइल बा। हई देखी सब लिट्टी बन के रेडी हो गइल बा। अब सेके खातिर हमनी के गोईठा जलावत तनी जा। इसी तरह से लिट्टी जब बनेला आग में तो एकदम परफेक्ट बढ़िया बनेला। उबाल के और गैस में ओवन में
सब लिट्टी डुप्लीकेट लिट्टी होला, ये ओरिजिनल लिट्टी बा बिहार लिट्टी के। तो इसे इस तरह से बनाए के कोशिश करम जा। भाई देखिए गोइठा उठा जला के थोड़ा कोयला वाला इस तरह से हमनी के मीडियम आंच पे एकरा के सेके के बाद बहुत कम, खूब आंच ना होके के चाहिए, नहीं तो लिट्टी ऊपर से एकदम जल जाई, खाए में मजा ना आई। तो एकरा सेके के घड़ी बहुत ध्यान देम जा, तो लिट्टी बहुत बढ़िया बनी। तो एकरा के सेके टाइम एकदम अच्छा से चारों तरफ से सेके के बाद हई देखी लिट्टी सेका गई बा। हई देखी हई एकदम परफेक्ट लिट्टी बनल बा। एकरा के तोड़ के रवा सबनी के हम दिखावत नहीं। अंदर से सत्तू देखी कितना बढ़िया एकदम, लिट्टी के परत देखी कितना बढ़िया बा, बहुत खस्ता बा। अब एगो साफ कॉटन के कपड़ा ले ली और ओकरा अंदर लिट्टी के डाल के छाई जे लग गई बा, चूल्हा के राख आग के जे राख लगल बा सॉरी, ओकरा के बढ़िया से कपड़ा में हमनी के झाड़ लेवे के बा। और घी में लिट्टी के अच्छा से थोड़ा थोड़ा दबा दबा के तोड़ के घी में डुबा लेवे के बाद परफेक्ट लिट्टी रवा सबनी के बन के हैजा रेडी हो गई बा। अब हमनी के बनावे के बाद चोखा, एकरा खातिर हुए आग में हमनी के टमाटर बढ़िया से पका लेवे के बाद छिलका पानी के सहायता से हाथ के गीला करके इस तरह से छिलका निकाल लेवे के बाद आलू के उबाल के और ओकरा के बढ़िया से मिस लेवे के बाद। तो फ्रेंड्स एकदम शॉर्टकट में थोड़ा सा रेसिपी के बताओ तनी, ना तो बहुत लंबा हो जाई। मनीषा शुक्ला हिंदी भी चैनल में रेसिपी बा लिट्टी के, रवा सबनी के चाहम तो हिंदी में भी एकरा के देख सकीला जा। और बैगन के भी चूल्हा में उसी तरह से पका के छिलका के हटा लेवे के बाद ढेर सारा धनिया पत्ता धो के खूब बढ़िया से एकरा के काट लेवे के बाद बारीक बारीक। आलू के अंदर बैगन, टमाटर, प्याज, हरा मिर्चा, लहसुन हमनी के बारीक काट के डाल देवे के बाद थोड़ा सा अदरक कद्दूकस करके डाल देवे के बाद सबसे मेन चीज डाले के बाद सरसों के तेल। तो चोखा में डालम जा खूब बढ़िया से 3-4 चम्मच सरसों के तेल और अपन स्वाद के अनुसार नमक डाल देवे के बाद बस अब एकरा के बढ़िया से मिक्स कर लीजा। हाथ से खूब बढ़िया के हाथ के धो के और चोखा के इस तरह से एकदम बढ़िया से बना ले के बाद मसल के तो परफेक्ट रवा सबनी खातिर है लिट्टी चोखा बन के रेडी हो गई बा। एक टेस्ट रवा सबनी के खाए के बाद कभी भूल ना पाई। रवा सबनी के कैसा लगल बा कमेंट सेक्शन नीचे बा जाके बताई जा। लिट्टी के रेसिपी पसंद आई होगी तो लाइक जरूर से कर देम जा, एकरा के शेयर करके हमरा के सपोर्ट करी जा। फिर से मिलम, तब तक अपन ख्याल रखी जा। नमस्कार फ्रेंड्स।